गोबर की पाल न्यू की न्यू पड़ी सै, अर मेरे आगे झूठ बोलेंगी। हाय, के कह थी, गोबर थाप्या सा, वो पाल न्यू की न्यू पड़ी अर सारे गोसे न्यू खरे पड़े हैं। फेर नौकर लाग रही हूँ मैं, करवा ले उस धोरै। बस ये जाणै है। तू पाछा थी, तेरा के हाड बांगा हो रहा है, जीभ नै मारण लाग री लपर लपर। अच्छा, तेरे हाड बल खा रहे हैं। ए, मैं तो बूढ़ी हो रही, पाथती पाथती थारा अचार घालूंगी। हाँ, अचार और घाल ले। अर मेरे बस की ना हो गोबर पाथणा, अपणा पाथ लिया कर जाके। अच्छा, तेरे बाप नै कह देते, एक आधी नौकर भेज देता, वो कर लेवै ए। मेरे बाप तै जाण की जरूरत ना है। और तेरे बाप कै आगे गई थी जाके ना, अक छोरी दे दो हमनै, फेर? मन्नै के बेरा, ये इसी मिलेंगी, मन्नै के हाथ ना लगाऊं काम का। जाके गैल माथा मार लेना, उसतै कह देना छोटी तै जाके। वो भी सही इस घर में। अच्छा, पहले तन्नै कहूँ सूं। मन्नै कहवै सै, मन्नै के जाणै सै, उसके आगे तो बोलती ना तू। उसका नाम कितना है क्या? वो प्रधानमंत्री लाग रही है, उसनै भी कहूंगी मैं। हाँ, कह दे जाके, तन्नै तो दिखूं मैं सूं। बात मरवा ले, कह जितनी बोलण में किसे डीसी नै भी ना जाण दे। हाँ, तो गोबर पाथण जाती मैं, रोक ली रास्ते में। अरे, किमें आवा शर्म है? मन्नै तो शर्म आवै है, इन घोड़ियां नै भी समझा ले ना। ये सारा गाम राम दे छत के चढ़ चढ़ के देखण लाग रहा। तो कोई कम से कम भीतरे जाके लड़ लियो। स्याणा, कोई तमाशा दिखाओगी तो देखेंगे। बाबू, गोबर पाथण जा थी, रास्ते में लड़ना चाहिए, पर इसने तो घेर में जाके देखिए, और पाल लाग रही है, देश बिना की झूठी सही है। अरे घणी ऊपरा तली की ना हार दी बुआ ये ले। अच्छा, पाँ दबा दबा सुआ दूं इननै। हाँ, अक इनका लत्ता मैं ओढ़ ल्यूं। काम कर ले जाके नै, जारिया। घणे मात ना ले, थोड़ा धमकाया कर बालक नै। अच्छा। ए छोटली, उरे नै आ लिकड़ के नै, अर शीशा कै आगे 24 घंटे न्यू खड़ी रहवेगी। के है, क्यों माथा गरम कर रही है? के गू बह रहा है तेरे मुंह में, अब मुंह ना देखी जावे। क्यों, मैं तो देखूंगी। राम ने सुथरा मुंह लगा रखा है मेरा, तेरे जिसा का के करा, गोबर बरगा मुंह। हाँ, मेरा तो गोबर बरगा सै, अर घर बसागी, अर तू? क्या वो घर बसा लिया? कुत्ते भी ना चाटे। क्या का घर बसा लिया? सारा घर तो अधर ठाई बैठी है तू। अरे खसमां नै दो चार नौकर कोनी लगाड़्या के, अर थम नौकरानी ले रह्या किसे इस घर में काम करण खातर है। खसम तो इस तरह मुट्ठी में कर रखे हैं, नौकर लगा भी लेंगे, आगे बोल। वो तो मन्नै दिखै है, जिसी जादूगरनी सो थम। न्यू नचावां अंगलियां पे, न्यू। हाँ, तू तो नचा ले नै। ए सुरपणखा करया करै ये, मन्नै घर बसाया सै, अर मेरा दिमाग ना मन्ना पाड़ो, थम चुपचाप रह जाओ। मेरी बात सुन, जै ना मानण द्या ना उनने तेरी, तो तू हमने घर तै लिकड़वा दे। किसे बड्डे छोटे की शर्म कर ले, ना मुंह ना तोड़ दूंगी। तू जान है, बड्डी छोटी, बड्डा है, लक्षण करे तू। ना, लक्षण ना, मैं के मार गली में रुक के मारूं सूं? कल उस बुढ़े गैल बतलावै थी, क्या तै, के बात है? कुण बुढ़ा था? थारा सुसरा था, और कुण था? स्याणी ना बणे घणी, मन्ने अपनी आंखां तै देख्या था, कौन था और कौन ना था। मेरा पूंजड़ पाड़ोगी, मेरा देवर था, थारा पितासरा। हाँ। देवरा ते तो नैन मटक्के करे तू, और फिर कह मैंने घर बसा लिया। तो तुम भी कर लियो ना, थारे हम क्यों करां? हमारे तो इसे लक्षण है कोन्या। हाँ। इसे लक्षण तो तेरे है, कुलक्षणी। ए बेशरम है, ए बैठ जा, जा। किसे अगले पिछले की शर्म हो ना तो बोला कोनी। चल। अरे नंगड़ो, नंगड़ घर की थम। शाम तो नंगड़ है। इसी किसी काम ने लेकर दी फिर इस घर में। तो बस मेरे कर्म फूट गए, इसी नर बात। चल, चल। हाँ, अनपुती मरे ना रांड कट्टा है। के हो गया? जाम हो गया ये भी कति। समझ में कोनी आ रही के। रविंद्र। हाँ बाबू। अरे के करण लग रहा तू इसका? ये कुछ ना बाबू, थोड़ा जाम हो रहा है यो। अच्छा। हाँ। चलो, इस आली तो देखी जाए, कर लिए ठीक तो। अरे उसकी समझा नहीं सकता तू बढ़िया ने? बाबू, किसने के समझा लूं? सारे एक से हो रहे अपने घर में तो। इसी तो तेरी माँ हरी सी है, वा बढ़िया। उड़ा गाल के बीच में लड़न लगी, सारे पड़ोसी खड़े खड़े देखे छात्या पर। तो बाबू वो तो देखेंगे, उन्हें तो पूरे मजे आ रहे हैं, बिना रुपये फिल्म देखण आ रहे हैं अगले। के मजे आ रहे हैं भाई, हमारी इज्जत तरवानी है और कुछ नहीं। तो बाबू तू समझा दे, न्यू बता, मेरे तो माँ लागे है, उस टाइम मैं के समझाऊं? अरे समझा तो मैं दूं, बुढ़ा बार उसका मरता और भी बुढ़ा लागूंगा, गांव के लोग के कहेंगे? तो बाबू, माँ ठा लो बढ़िया को, मेरा जुड़वा दे तू तो। बेटा मारने की कोनी बंदा मैं, समझाने की कहूँ। बाबू, छोटे बालक हो ना, उन तो ही कही जा रहा है, इन्हें सारा ज्ञान सै, जानबूझ के करण लाग रही है। भाई, इनका तो शर्म में ना रह रही, क्या करूँ, बस आंधी मेरी नहीं। तो उसमें भी कर के सका? हाँ, न्यू बता देना, कि फालतू बोल जावांगे, थाना तसल्ली हो जाऊंगी। भाई, चल भी सारे ही नहीं गए। हाँ, चल छोड़ इस बात ना बाबू, न्यू को था, वो रामधन आया था, मैंने कहा, तेरे बाबू 20,000 के रहा था, भाई, मैं कराना आ गया है, के कहूँगी? भाई, उसकी 3 महीने और डट गया, भाई, ये क्यों आए पाछा जब दे दिया। अगला न्यू का है, 20 तारीख का करार है, दिन बज रहे हैं 10 सारे। तेरी बाबू कित्ते के करे बेटा, तू भी नौकरी ना करता, इतना पढ़ा लिखा, अर फिर भी कोई ना काम चल रह्या। तो बाबू लाग्या था, प्राइवेट नौकरी थी, के तनख्वाह देवैं थे, 10,000 रुपये ले, ड्यूटी 12 घंटे, कती है ना, देह तोड़ जाया करदी तो। फिर भाई और के करणा चाहवै तू? मैं तो खेती करूंगा बाबू, मैंने सोच लिया है। बेटा, खेती में किम्मे ना बचदा, निरी हाड़ तोड़ाई है। बाबू, तमने लागै है, इब तो घणी मेहनत सै कोनी खेती में, सारा काम मशीनां तै हो है। बेटा, बात तो तू ठीक कहै, फिर खर्चा कितना है, किम्मे बचदा तो कोई नहीं। अरे बाबू, ये तो भाव भी सही मिलण लाग रहा है अपणे ताईं। गेहूं तामी बोया करदे ना, उस टाइम था भाव 1000, 2000 रुपया का, अरे इब 3000 किलो जा लिया। बेटा, तेरी बात मानूं, फिर मुनाफा कितना महंगा जा लिया, 60,000 रुपया किल्ला हो रहा है। तो फिर क्या हो गया, आप ही घर घर की कर लेवांगे, ठेके लाणा जरूरी है फिर आप ही ने? घर आली में बचत तो कोनी रह रही है, ठेका आली तो कती ए कोनी। अरे बाबू, तू मेरे दिमाग में भड़क ना पाड़ै। मुश्किल तै सोच्या है भई यो काम कर लूं। पहले तो हमें कहा करदे, खेती बिना किम्मे कोनी, जे खेती नहीं करें देश भूखा मर जाओगा। इब कित गई वा बात? ठीक सै बेटा, तेरा न्यू जी करे ने, अर तो ले काल तू भी। हमने तो सारी उम्र काली भोगी है, हाँ। अर भोगेगा तू भी। कोई ना बाबू, खेत में जाऊं मैं इब। मेरे बेटे देख ले, हक की बात कहंदे होड़ भी बुरा मानै है। हाँ, इस फोन में बड़्या रहिए। तो क्या करूँ और? एक बात बताऊं तने, घर कोन्या यो, चिड़ियाघर सै। घर कोन्या चिड़ियाघर सै? के कहण लाग रही है? के बैंड है तू? सही बैंडू सूं मैं। किसने के कह दिया तेरे ती? वा रही तेरी माँ, सारी हाण सर पै मंडराए जावै। एक बात बता, के करके मानोगे तुम? मैं कुछ ना करती, जो काम कर रही ना, वा कर रही सै। माड़ी ही बात का बतंगड़ बना दे सै। अरे तो ठंडी पड़ जाया कर, तू बतंगड़ बना दे तो। तू उसने बूझ लिया कर, माँ मेरे पे के गलती होगी, इसा के कर दिया मन्ने? अगली मौका ही ना देती ना, उसने तो लेक्चर देण तै मतलब सै। वा तो मौके टोहे जा लड़न के। थारा किमे कोनी बिगड़ेगा, मैं किमे कुआ झेरा देख जाऊंगा, फिर पाछा हांडो टोंदे। ना, तू मत देखिए कुआ झेरा, मैं देख लूं, मैं मार जाऊंगी डाक। तकत जाकर मेरा ही पैंडा छूटेगा। तेरा ना, साबत कुणबे का पैंडा छूट जाएगा। रड़कुए मैं हूँ थारे। अरे तो फिर इसा काम करे क्यों? माँ गैल तेरे गैल लड़े, इसा काम करे ना, मात्र राजी राजी बोले। बहुत बढ़िया, मेरे में गलती काढ दे, तेरी माँ की तो गलती तने दिखा ना, क्योंकि उन्हें पैदा कर रखा है तू। अरे तू एक बात बता मन्ने, मैं हफ्ता में घर ना बड़ो सूं, कई बार मन्ने 15 दिन भी हो जाए सै। जब तै बेरा ना लागता तने, अक लड़ाई कौन करे है कौन ना। तो एक काम करया कर भागवान, जद माँ लड़े ने, तू वीडियो बना लिया कर। हाँ, घणे फोन ल्या के दे रखे तने, मैं तो वीडियो बनाना थी। तनखा पे ल्याऊंगा, 2 महीने हो गए, दो तनखा जा ली, इब ती ना ल्याया, वीडियो बना ल्यूं। अरे तो 20,000 रुपये तनखा हो, उसमें 10,000 रुपया गाड़ी का तेल बळ जाए, 10,000 रुपये ली बचा सै, वे तेरा माथा मारूं सूं ल्या के ने। फिर तने कह क्यूकर दी, अक वीडियो बना लिया करे, समझा दिया कर अपनी माँ ने। मेरी गलती होगी, मैं तने ब्याह ल्याया। सही कह है, सहजादी आवे तेरे, अर के नौकरानी आवे, जो आगा का काम करे। ये बात तो है लुगाई, बोलण में तो किसे ना जाण दे। देख लिया वो तो मन्ने। तू भी अपनी माँ का जाम है पक्का, तू भी ना जाण दे बोलण में तै। मेरी कदे सुणी तने जो इब सुणेगा? ये सुणन लग रहा, ये सुणन दी होगी। कहण लग रहा रे। अगर रागनी गाओ सही पे। रागनी ना गाती, रागड़ गाऊं सूं, जब सुणता हो तो मेरी, ये कानां के डाटे खोल ले। जै न्यू रही गए ने, कानां डाटे नहीं, मेरे पर्दे पाट जाएंगे, मैं बहरा हो जाऊंगा, फिर खून लिकड़ा कानां में, मन्ने ना सुनेगी मैं पाछे, बोले जाइए जोर जोर तै। अच्छा, मेरे बोले तै तेरे कानां में खून आओगा ना, और तेरी माँ के बोले तै मेरे में आओगा, जब क्या करेगा? तू एक काम कर, अड़ै तै खड़ी हो ले, मन्ने बैठे रहने दे, थोड़ी बार सुख का सांस ले लेने दे। एक हफ्ता में घर ना बड़्या सूं, आंदे तेरी रामायण सुणूं, लुगाई सुख का टुकड़ा खाण दे कोन्या। और किसका कहूँ? कह तो मेरे तै लिए, फिर बेइज्जती भी क्यों करण लाग रही है? ओ भाई, थारे घरां चल्या जा, म्हारा तो रोज का काम सही हो, जा। लोग तमाशा देखण लाग गए। क्या हो गया? क्यों माथा पकड़ी बैठी है? तो के करूं, तेरे घर में कलेश ही इतना है। बेरा कोनी, बाबू न्यू कह है, तू कलेश करे है। अच्छा, बाबू ने मेरा कलेश दिखा है? अरे मतलब कि सारयां का, माँ खातर भी कहो था। तो एक बात बता, सारा घर का काम करण लाग रही, अगाऊ तो अगाऊ, फिर भी तू मेरी गलती काढ़े है। स्याणी, मैं तेरी गलती कोनी काढ़ता। तो एक बार अपनी माँ ने भी समझा के देख ले, के बेरा गलती सारी वो ही करे। मैं तो माँ ते भी समझा के देख ली, वा न्यू कह तेरी बहनों ने समझा के देख ले, तने माँ का नाम ले दिया। न्यू समझ में आंदी किस कुएं में पड़ूं मैं, एक साइड तो भीत सै, एक साइड खाई सै। अच्छा, तेरी माँ मन्ने इतनी भूंडी भूंडी कह है, माणस पै सुणी भी ना जा, और फिर भी मैं तो सुण के रह ल्यूँ हूँ और सारे काम करे जाऊँ हूँ। इब एक बात बताइए, इतनी इतनी माँ सुणावेगी तो पत्थर भी बोल पड़े, मैं क्यों ना बोलूँगी? कोई ना, मैं माँ तै दोबारा बात कर लूँगा। माँ कोना समझे किसे की भी, मेरे गैला ना, वो पूनम गैला भी लड़ा है। बेरा कोन भाई, अपणा घर में के चाल रहा है, इसी कुण सी होणी जाग री है? होणी किम्मे ना जाग री, तेरी माँ अपणा घर ना बसवाणा चाहती, उजड़वाणा चाहवै है। पागल, यो तेरा ना फितूर बढ़ रहा है। कोई माँ न्यू कोन चाहवै कि आपके क्यों होगा? इसने तागा तागा रोटी मिले है, चाहे लड़ाई करके खा ले, चाहे प्यार तै खा ले। सही कहे है। अर बेरा है, कल कितनी भूंडी ढाला लड़े थी मेरी गैला। तेरे गैला के, वा तो मेरे गैला भी लड़े है। मेरे तो समझ में बात ना आती, के करूँ और के ना करूँ। करेगी के? वो गोबर कितना इकट्ठा कर रख्या, वो पाथणा दोनों ने। दोनों ने क्यों? और एकली मैं भी ना पाथूं बेबे। फिर एकली पाथूं तो मैं भी कोन्या। मेरी बात सुन, ना तेरे पै पत है और ना मेरे पै पत है। चल ना, बूढ़ड़ी नै लगा ले किमे स्कीम लड़ा के। वा बूढ़ड़ी असली 13 ताली सै, कदे ऊँ मैं नहीं। वा 13 ताली सै ना, तो घाट में भी कोन्या, मैं भी 420 सूं। कोई बात ना, मैं भी पक्की 40 हूँ। जीणा हराम कर दूंगी और आपे पाथेगी जाके। बेबे, खा खा चून, वा तो न्यू बोलेगी। क्यों? अपने खसम काम के कोन्या, वे काम के हो तो क्यां ना वा फालतू बोले। ए, खसम की बताऊं तने, ये बात है तेरा जेठ, कही थी मन्ने उसते, मेरी ना सुनी उसने। फिर के बोल्या? नू कहे, मेरे तो इतनी तेज तेज बोलो तू, मेरे काना में खून काढ़ेगी। अपनी माँ की ना सुनता वो। सुन मेरी बात, जिक्रा मन्ने उसके आगे भी करया था, न्यू कहे, मेरी माँ तो न्यू बोले ना सकती, थामे ने किमे न किमे गलती करी होगी, जब थारे सिर पे चढ़ी होगी। देख ले, जिनके बे यारी हैं, वे खुद के कोन्या। ये अपनी माँ के पक्के चमचे सैं, ठीक? तो चमचे सैं ना, तो रहेंगे। न्यू घर बसाओगे ना, तो मैं तो 100 बर ना बसाऊं, अपने घरां चली जांगी झोला ठा के नै। ए, तू तो घरां जाण की रहने दे, मैं जांगी पहला तेरे ते। एक काम करां फिर, दोनों ही झोले ठा के चाल पड़ां, एकली नै घर खाण नै ना आवेगा। बेबे, दोनों के जाए तो पार ना पड़े, एक जणी ने तो रहना पड़ेगा आड़े। मैं आ जा जब तू चली जाइए। हाँ, हाँ, ठीक सै, तू चली जाइए, और जब मैं मर जाऊँ इस ढूंढ में, मन्ने रोणा आ जाइए फिर। ए बेबे, मारेगी तो दोनों ने कट्ठी मारेगी या, एकली ने ना मारे, तने आई समझ में? मन्ने तो ऐसा लागे है, खसम ने काबू में करना पड़ेगा, जब बे इस ढूंढ में जिंदगी कटेगी मेरी तो। हो लिया तेरा तो खसम काबू में, वो उसते बड्डा चमचा है। तो घर उजाड़ के बैठ जावां के, किमे समझ में आओगा कि ना आओगा? घरां चले जाएंगे जब आपां न्यारी हो जाएंगी। देख, ये गोसे धरने थे, बात के चक्कर में ये उठा ले, कदे कोई नाग बैठी होई मैं। ऐसा ही है ना, लड़ जाएगी। हाँ, लड़ जाएगी। छुटेगा, उस डांड तै तो पैंडा छुटेगा। उस डांड तै ज्यादा सांपण तो वा सै। ए, उस डांड तै छूट जाएगा, या तो दूसरा ने ब्याह देगी अपने ना फिर। ठीक है। बात ऐसी सै, हाय बोलां में भी उसका जहर लिकड़े है। सुना है के? न्यू कह रही थी भतीजी का ब्याह आ गया, अर किमे लत्ता कपड़ा लिया आमती, मन्ने एक 10-15 हजार रुपये दे दो रे। अपना मुंह बंद कर ले, 10-15 हजार रुपये दे दो, कित तै ल्याऊं मैं? कित तै ल्याया करे, खर्चा होगा तो मांगो तो की आप दोगे। अर उड़े जाण की जरूरत ना है। किसी बात करो हो, मेरी भतीजी सै, किसे पड़ोसिया की कोनी। एक दिन पहले में चली जाइए, उड़े जाकर के करेगी? मेरी बात सुन, लाडो कोडो मेरा एक का भतीजी सै, अर मैं एक महीना 20 दिन पहले चली जाऊंगी तो के आट सै, मेरे बिना के पड़या है उरे? तन्ने तो अपनी भतीजी की लाग रही है, अरे कौन टूक पाओगा, तन्ने बेरा है जिसे बंदो ल्या रही है। तो तू चाल पड़ी। एक महीने पहले मैं जाके मोड़े क्या सतरा लागूंगा कि मैं आवा तन्ने शर्म। बड्डा आदमी का घणा ए फर्क हो है। उड़े जाके ना पोली में बैठो, घर के में बालकां में सामान की बताओ के। ओड़े का भाणजा कोन्या मैं, बटेऊ हूँ। के समझाऊं मैं तन्ने? भाणजा होए तो मैं तेरा ही ब्याही आऊंती, कम से कम सोच तो ले के बोलूं हूँ। सोच रखी है, एक दिन पहले में जाना है, कोई जरूरत नहीं। ये बात ना सहूंगी मैं, एक दिन पहले क्यों जाएंगी? मेरी भतीजी का ब्याह है, सारी तेरी ना मानूं। कदे तू ना बोले इतनी। ये बात सै, क्यों मेरे ऊपर खाऊ पाड़ी राखी जाओ सो मैं? खाऊ पाड़ू ठीक करूँ हूँ मैं। घणा बोलण की जरूरत ना है, जाणा है ना तो जाणा है समझ है। अच्छा, मेरा तो ऊपर का होगा जागी, जाके देखा। अरे बेच ना रखी, पे रखी सूं। अब तू रोक के दिखा दिए, अब तड़के जाऊंगी मैं। बचन भर के ना आएगी, अब तेरा बुझे बिना मैं कित्ते भी नहीं जाऊंगी। तो न्यू वचन ना भरे, आ तो मेरे कुंडा में कोई मेरा को काम सै, ब्याह थ्या सै, उड़े तू रोकेगा। सारे वचन भी सच्चे ना सै। अपना मुंह बंद कर ले। मुंह बंद करे क्या है? फालतू मत बोल ले मेरे आगे ही। मन्ने ना तेरी अच्छी बात लागती। तू मेरा बाड़ा पिट के जागी, राजी खुशी को तू तो मानी मनती। फिर तो रोका कट जाएगा, थप्पड़ मार और फिर मैं देख सांझ उड़े जाके काटूं। इतनी बोल जब बात रही, बहू पाछा लगी रहे। लगी रहेंगी, मेरे मुंह से थी, मैं के जानू ना। और तू ला के दिखा दे, तन्ने बताऊं फेर, आ चाल के मैं तेरी ससुरी का इसे जूत मारूंगा। बस ये सीखे हैं, और तो सुथरे शब्द ना सीखे। तेरा आदमी हूँ मैं, फिर? मैं मार के देखा। फिर आदमी सा तो मन्ने कौन सा तेरे तो तलाक दे दिया? तेरे धोरै सूं के ना सूं? मेरा धोरै होती तो ये बातें ना हो। तोड़ के किसी रे फुफ्फा धोरै बैठी सूं, बेशरम आदमी, शर्म ना आमती। 24 घंटे खा खाया रहेगा, मरा ना जीवा। अब तेरे काम से है, आज सफाई करके आ। देख रहा रे? दिखदा कोनी, खेत मैं रहूं। किशन देख ले भाई, सब की मैं खाऊ पाड़ू बोला से। भाई, इसमें मेरा खोट कोनी। माँ ते कही थी, दो चार दिन पछे सफाई कर देंगे ना, आज सफाई कर, सारा घास पाड़। छोड़ इसने तो, एक बात बता, मन्ने खड़ा हो। हाँ। फूक दे घास ना तो एक नहीं। यो बड़ा भी कोनी रहा है, फूक तो देंदा। नो बतायो, अपना ढूंढ बसेगा कोनी। ये ना होती तो बसेगा कोनी भाई, देख। के करा भाई, किसकी मन्ना, किसकी नहीं? भाई, सच्ची बताऊं, मेरा न्यू जी करा है, फांसी खा के मरे जाऊं मैं तो। बावला लिया के रविंद्र, ले फांसी खा के मर जाऊं। तो और के करूं यार, लुगाई की मानूं के माँ की, न्यू समझ कोनी आंदी। सही बता, तन्ने गलती किसकी लागे? भाई, सच्ची बताऊं, तू छो में होगा फिर, सारी गलती माँ की सै। इसमें छो में आना क्या होता? संदक दिखण लाग रही है, माँ की गलती सै। क्यों? छोटे देखण लागे थे भाई, बाबू ने किमें कोन थाप दी। अरे अपन थप है, और उम्र देख माँ के, 60 तो ऊपर जा ले, फिर ना लड़ाई करनी है, करनी, करनी है, करनी। बेगन हो रहा भाई माँ का गिल तो। और मैं नु सोचू हूँ, कदे ये बहू लायक के नहीं, इसका जामन ना तैर दे। अरे बढ़िया हो जा, चाहे तो अपनी बहू मर जाओ और चाहे माँ मर जाओ, इस घर में शांति जिब्बे आओगी। बोले बहू मर जाओ, ढूंढ बसाना साहबा ने, बोले बहू मर जाओ। अरे जिंदा रह गया तो कोनी बसना, कम से कम पछोर तो लियावांगे। ये पल्लर रहेंगी ना, इतने दोबारा ब्याह नहीं करा सकते। फिर एक काम कर लिया। हैं? न्यारे हो जा माँ। भाई, तू रहने दे, तेरी सोच ना तेरे धोरै राख। अरे भाई, भाई न्यारे क्यों होवांगे? लड़ाई तो वह करे हैं। कुआं तो बुद्धि प्रयोग कर लिया करे, आपां न्यारे ना होंदे, माँ बाबू तो न्यारे होवांगे। मान गए भाई तेरी सोच ने, कति उत्ती के उड़ा दो सारे मिलके। अरे बुढ़ापा माँ बाप ने न्यारे बिठावांगे, लोग अपना मुंह पा के थूकेंगे। दो दो छोरे, फिर भी माँ बाप न्यारे रोटी पोई खाओगे। मन्ने नो बता, गांव वाले कौन सी शाबाशी देवे? फिर भी ना भाई, यो काम ना करे जा। अरे अपने माँ बाप सां आखिर ने यार। बेशक छो छो में कह देंदे वहाँ पे। तो भाई एक काम कर, हाँ। मुंह पर पट्टी बांध ले और आँख्यां बांध ले, ना तो किमें बोलना और ना किमें देखना। कई साल तो बांध रखे मन तो। हाँ बस तो चुस्की है ना, बताऊँ तने। ठीक से भाई। हाँ। और नुआ कहा माने जाइए, ढूंढ जाके उजड़े, फिर ठीक रही। भाई, दूसरा ब्याह कोई ना करे। तन घास पड़वाना हो तो पड़वा दे, नहीं तेरा और काम हो कर। मैं तो हाथ भी ना लगाऊंगा घास के, माथा लड़ा मेरा तो बावला। एसी में रहनी है मानस, तो उधर खड़्या तो सूं। हाँ, देखी तेरी एसी। आड़े गाला में हंडा करदा, गट्टे भिड़ांदा। हंडा करदा ने, ये तो सुथरा काम लाग रहा हूँ। अपना ऑफिस में बैठा साहब दिन जाएगा ने। और ठीक से, मेरे तो फालतू दो क्लास के चल गया तू, और जज बन गया देश का। राम तो पढ़ ले, मच्छर से देख। मच्छर से। और दावल आज ये कयाड़े लगे रे, माँ का चमचा बन के ने। हाँ, तन बेरा है माँ का, एक लाठी धरेगी, एक ठाओगी फिर। सुना है? कड़ै गई ये? ये बेरा नापी हुई इसने, माँ मानी ए कोनी। ए, के कहना बेटा, इब कहांगे तो भूंडे लागे, न्यू कहें औलाद स्यामी बोलण लागी माँ बाप के। ए, दूध तो मैं ल्या दूंगा, तू चा चढ़ा ले। चा पीण ते जागी तो ठीक सै, ना तो मन्ने जाणा खेत में। उसने कह दिए रोटी लेके ना खेत में चली जाएगी। वा तो रोटी लेकर ना आण पावे, उसकी तो तबीयत खराब थी। तबीयत खराब थी? ये तो बावली, फिर डॉक्टर के, मेरे ते बताई कोनी, डॉक्टर के ले जा रहा मैं उसने। आपके धोरै फोन तो नरे करे उसने, आपने ठाए कोन्या, और आप सुबेरे के बाहर जा रहे हो। ठीक है भाई, फोन तो साइलेंट पड़्या सै, बेरा कोन्या दिमाग कड़ै रहण लाग गया। कोई बात कोनी, गोली तो मैंने उसते दे दी थी। फिर आप एक काम करियो, मैं आपके भाई ने भेज दूंगी पाछे। हाँ, यो काम ठीक सै, रविंद्र ने भेज दिए खेत में, वो आ जाएगा। और बेटा, मैं तो न्यू कहूँ था, घर में लड़ाई लड़ोई ना करया करो, कल्या काल का वासा हो सै, ठीक है। जेठ जी, मैं तो कित्ते लड़ाई ना करती, माँ खुद म्हारे में आके धुन मारे है, फिर हम कत्ती चुप रवां और कत्ती हलमी खिंचां, हम तो पागल हो जावांगे इस घर में। बेटी, सासू माँ है ना, बराबर हो, ठीक सै, किमे बात ना आवाज दो, सुणा हो सै, तम सुण ल्यो, किमे ना हुंदा। सुणा तो जब ने, जो सुणाए जावे, हाथापाई पै उतर आवे है। एक दिन तो मेरे थप्पड़ मारे खींच के। बेरा कोनी माँ की अक्कल कड़ै जा रही सै। ए बेटी, ठीक सै, मैं दूध ल्याऊँ हूँ, तू चा चढ़ा इतने, हैं? ठीक सै। बोल, ये भी मन्ने समझावे। मैं तो अपने घरां बताण जोगी भी कोन्या। क्यों, घर आले न्यू कह देंगे, ए बेटी, तन्ने घर उड़े बसाणा है, उनकी मान के रह ले। क्या हो गया? क्यूकर सांस चढ़ा रही है? खेत में कोनी चालना? मैं खेत में क्या करूंगी जाकर ना? गेहूं काटने हैं। जेठ जी गए खेत में, और मेरे ते न्यू कह के गए हैं, रविंद्र ने भेज दिए। तो तू आड़ै के करेगी घरां? वो घर के बतेरे काम सै, कपड़े धोने सै आज मन्ने। तो दो चार दिन पछे धो लिए, गेहूं की लामणी करांगे, मैले हैं तो भी चल जाएंगे। तो वे सारी मशीन भर जाएगी, जब धोऊंगी पूरा दिन लगेगा मन्ने लत्ते धोण में। हे भगवान, के कर ले इन लुगाइयां का। और ऊं भी थम मर्द माणस हो, जल्दी लामणी कर लोगे, म्हारे पे ना हुआ। खा बड़ा ल्यो थामी। क्या हो गया? खाण पे क्यों रोया करो तुम सारे जने, न्यू बता दे मन्ने। बेरा कोनी, काम करण की टाइम आ जाओ, हाथ खड़े कर दो एक सेकंड में। मेरा सिर दुखा है, मेरा मेरी बस इतनी हिम्मत रहे है, मैं घर का ही काम कर सकूं, खेत कार का मेरे पे ना हुआ काम। और सुन मेरी बात। हाँ। आप जाओ ना, बाबू ने गैल लेके चले जाइयो। ले, यो एक नया ऑर्डर आ गया। ऑर्डर की के बात हुई? मैं थोड़ी कहूँ, जेठ जी कह के गए थे। भाई आली तो सारी मान ल्यो है, मेरे लिए की भी बात ना मानदी। के कहना चाहो आप? कुछ ना कहंदा मैं तो। ना ना, जो वो बात आ रही है ना, बस बोल दो स्याणी। इसी कोई बात ना है स्याणी, तू उल्टी बातां लेके ना पड़्या कर। तो ठीक सै, खेत में चला जाइए। चल जाऊंगा फिर। और रोटी खा जाइए और उनके ले जाइए। बनाई है कि ना बनाई है? बना दी। चोखा। आज अपणा घर रोटी तो होनी कम तै कम, नहीं हमने पोणी पड़ेगी। रहण दे, रहण दे, गरम गरम रोटी मिल रहा है, जब बात आ रही है तने, पड़ोसियां के बहुआं जाके देख। म्हारली देख देख सीख रहा हूँ स्याणी मैं तो। कोई बात ना, सांझ नै आऊंगा जब खेत में तै, रोटी पूरी पाऊंगी कि ना, जब बेरा पाटेगा तने, मैं ना बनाऊं। मजाक करता स्याणी। खुद ए बना लिए, कदे कदे अपने हाथां की रोटी बना के भी खा। मेरी बात तो सुन तो, एक न्यू बता, तेरे लिए हंसी मजाक नहीं करूंगा तो और किसके लिए करूंगा इस धरती पर? तो फिर कोई टाइम मिले, मैं हंसी मजाक करूंगा। ठीक सै। धणी बीरा का हंसी मजाक का टाइम कद तो होण लग गया? मेरा दिमाग हो रहा खराब स्याणा, ठीक है? जे सिर दुखा है, चल पहले तन्ने डॉक्टर के दिखा ल्याऊं, फिर। मेरा सिर दिमाग खराब क्यां तै हो रहा है, बेरा है? मैं तेरे ते 2000 रुपये मांगे थे, दे दिए, बाजार में जाकर सूट लेकर आना था मन्ने। ये 100 का नोट पड़ा है इसमें। 100 का नोट का मैं क्या करूं? ले, इसकी तो चीज तू ही खा लिए, 2000 रुपये ला दिए, शायद ना थोड़ा। खेत में जा हूँ, मिल में ना जांदा किते। कोई बात कोनी, अकाउंट में पड़े है ना, आते और लिकड़वा लेंगे। ए, सारे लिकड़वा लिए थे, खेत खातर वो लाए थे डीएपी जिद। सारे लिकड़वा लिए? और के तो। ये तो खा लिए पकौड़े। पकौड़े तो ना बनाइए, परांठे बना लिए थे। ए छोटली, बस मुंह नै पोत के नै बैठी रहेगी 24 घंटा। तू भी आ अपनी लकड़ के नै बाहर ले। इतना तो लकड़ा ही कोई नहीं। क्या हो रहा है? क्यों गरम हो रही है तू फिर? झाड़ू काढ ले, दिन छिपण लाग रहा। तू बर्तन धो ले, वो पड़े जूठे। मैं तन्ने ना दिखता, तू कर ले ना झाड़ू। आई था तो शर्म कोनी, तू तो बहुत बेशरम बहू सै। तै जो बेर भी देख ले, जब भी कह दे, वो यो काम कर ले, वो वो काम कर ले, के बात नौकरानी छूट रही है हमें? पूरा म्हारा वाह बस काम करण खातर आ रही सो, मन्ने मेरे बेटे ब्याहे सैं ना, तो मन्ने भी न्यू सा काम करेंगी बहू। तो उनका घर बसाणा रे, हाँ, तेरा काम करना रे, अपना खुद करे। अच्छा, तो शर्म तो घणी गंदी बहू। मां तो छत्ते बेशर्मा। तू के करण आ रही है फिर? के बात है? समझ में ना आती के, एक बार कहे की तरह। अब कौन बात समझेगी? तू के कहना चाहवे है? मैं? मैं वो कहना चाहूँ जो तेरे दिमाग से बाहर हो। तो मैं के मानेगी? इस बहम ने काट दिए। तू काट दे इस बहम ने, घणे दिन हो गए तने। बता दी मैंने, कदे घणी दोनों जणी सपोर्टी बन रही हो। सपोर्टी तो सां, तू के कर लेगी म्हारा? पूनम, या नू काबू में ना आवे, या तो लपेटे में लेणी पड़ेगी। सही कहे है। ले इसने गोडियां नीचे। बावली ना हो जाइयो। रुक जा तू, 2 मिनट रुक। ए भाई। क्या करेगी? क्या करेगी? मैं क्या करूंगी? ले, ले, बुड्ढी, ले, ले। अरे छटवाई। ले। करे, मार ले। हट कर, और हो इसको। वही पर नू उठाने पे, ले, ले। क्यों, कर, मार दे इसके। क्या बात बुड्ढी? एक तो डट जाएगी तू। हैं? छोड़ दे। क्यों छोड़ दे? ना बोल ना तू, बोल। बोल। तू के, ये बात और मत। और तेरे मामा को मर जाएगी। इसे तो पालना पड़ेगा। मामा को दी दादी। इन्हें खड़ी कर। उल्टी। छोड़ दे ए, ए तेरी काली को। ए मन्ने ना बेरा था। अरे मन्ने न्यू मारेगी। ना, दोबारा फिर बोलिए फालतू। ए, मैं कोनी बोलूं ये। ना, ना, ये तौर पर सच्ची है, तने देवां के बे। आए, के ए बेबे, जान तो मर जाएगी बुड्ढी, तेरे में जान ना रह रही। अच्छा, मरता पंगे लेगी तो। मैं चली अपने घर, तू संभाल ले इसने। ये के संभालूंगी या तो? इसा जी करे तेरे घेटी में कुत्ता मार दूं, ठीक है? अरे! स्याणी, क्या हो गया? ना, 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 मत मारिए। ना, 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 ना। कोई ना मारो। मैं बात नहीं हुई होगी। ना, मेरे मत मारियो। ना, ना। कौन मारे तेरा? ना, ना। मेरे मत मारियो। ना, तारी अरे, क्या हो गया तेरी सासू के लिए? ए बेटी, ना मेरे मत मारिए। ना। अरे, किमे बात भी बताओगी? बाबू, म्हारो तो ही छोड़ो, सारे तो घर का काम करां, फिर भी माँ म्हारे सिर पे चढ़ी रहे हैं। ऐसी क्या बात होगी, मन्ने तो बता दो। ये बात तो समझ में ना आई, फिर तो भाभी कित सै, भाभी ना दिख री। वा घर छोड़ के अपने घरां चली गई। छोड़ के अपना घर चली गई? क्यों रे? मतलब? क्योंकि सिर के ऊपर तै पानी चला गया था। माँ ने हमारे बारे में थोड़ी सी भी ना सोची। ला, हम इसके गैला क्यों इतनी कलेश करां? कदे प्यार तो हमारे गैला रही है कोन्या। तो फिर? बात तो ठीक सै, फिर न्यू माँ का चोट किस तरह लगी? मैं क्यूकर बताऊं? आज हमने अपनी माँ पे हाथ ठा दिया। फिर हम करते भी के, बहुत मजबूर हो गए थे, हमने वो कदम ठाना पड़ा। के कह्या? तमने माँ के ऊपर ठा है, जान तै मार दूंगा। रविंद्र, बोला ना होवे, पहले बात तो सुन ले। बाबू, म्हारी माँ सै या, न्यू पिटती देखांगे? ओ भाई, बैठ जा, पहले बात पूरी हो जाए तेरे, समझ गया? बेटा, फिर वा बात तो ठीक सै, पर न्यू तो कह दो, गलती के कर दी माँ ने, ठाका ना ठा दिया इस पे। सारी तो गलती है, एक को तो बताऊं, लोगां की बकाइयां खा के म्हारे सिर पे चढ़ी रहा करती। कत्ती सुणांगे हम, कत्ती सहन करांगे। मजबूरी में आके हमने कदम ठा दिया तो आज हम भुंडे हो गए। बेटी, करया तो थमने गलत है, सासू धर्म की माँ है। फिर एक हिसाब देखा जा, थमने ठीक भी करया है, इसके लिए सहन देख के। श्याम, मन्ने माफ कर दे, मेरे तै भूल होगी, मन्ने ना जाण थी, मेरी गैल ये तीन पास भी हो सके हैं। मैं तो अपने तै बढ़ के ने किसे ने समझू ना थी। इब मेरे अकल लागी, अक बहू के चीज हो है, सासू के चीज हो है। अरे पहले तन्ने समझाया करदा ने, तन्ने मेरी एक भी नहीं मानी। तेरी मान लेती तो मैं आज मार ना खार। स्याणा, मन्ने माफ कर दे। अरे भाई, तू जाके न भाभी लिया, कह दिए कोई किमे ना कहवे। अरे ले तो आऊंगा, जब मान गई तो ठीक है, और ना मानी तो छोड़ दूंगा मैं तो। हाँ, उल्ट बात नहीं पकड़ा करदे।